ଓହୋ କାଲି ତ କନ କଲ ଏମିତିକା ଧୋକା ଦେଲେ କେମିତି ମୁଁ ବଚିବି ମୋ ମଉସା? ବଚିଲେ ଆତ୍ମା ମୋର ତ୍ରାହି ପାଇବ। ଇ ନାଲିଆ गोटे सत कथा कौन जिते जगह जाइए माहौल कौटी ना एत भद्र पिला मुझे गाड़ी में ओल्ले कि जड़े धोती भितर हाथ पड़ी सारे कौन प्रकार भद्र पिला कीर्तन पैंट पाऊ सार्ट खोल तेणु गोटे घर गाँ करवा मुझे देखी नहीं केते लोक अच्छा आखि पाऊनी सेपटे जी भाई हाथ टिके ले दियो। हाँ एपटे एपटे सेपटे से भाई हाँ बहुत लोक अच्छा समस्त मोर गोटे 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 आलिंगन जतक छोट छुआ रही से मोर आखि की चुंबन जतक भौणी मौसी रही से मोर ओईकी जतक मौसा रही लुंगी तले की लाइट डायरेक्ट पड़ुची तो कथा टे असुविधा हम है जो भाई मैंने रही बाड़ी भाई मैंने से इलू जो मैंने विवाहित भाई मैंने रही से कुलु कुलु ओहो खाली तो कन कन गोटे कथा मुझे सतरे कहूँ भाई मोबाइल विजन विजन अलग प्रकार मोबाइल किण एलईडी पाइब मुझे जानी ये हाँ मैंने सत कथा भाई मोबाइल विजन कथा कहला तो सी जोड़ पारे कौन मिल कि दुष्ट पिला भी तुम्हें सरकार कहते नवीन सार कहते गोटे मांडू योजना हम आंख ये भाई गोटे जोरदार पानी जाऊ अभद्र लोक देखा सी जन भद्र लोक किंतु विश्वास कर मैंने गोटे कथा हृदय कहूँ हार्ट रु आगपटू पछपटू तलपटू मझिरू कहूँ जिते टोका अच्छा तीर्तल टोका 1 नंबर तीर्तल टोका कबले टोका ना सेल्फी ने अलग प्रकार मैंने ओटीवी रिपोर्टर भी सेल्फी नबनी छोटे छुआटे लंडा ही बाल संगे सेल्फी बथ संगे सेल्फी बुढ़ा लोकटे परिसा कर जंत्र संगे सेल्फी मैंने एत संख्या दर्शक मत किसी कुहाई दौना मुझे कौन कहबी हाँ हाँ किए पड़े कौन कहला देखो पाखु गले किसी कहना ओहो खाली तो कन कन गोटे पीस चालीटे दबा चालीटा देखो चालीटा देखो आपन तो नथिले किछि हबो नाही आपन थाई के कोन हबो गोटे कथा कहबी कई खराब हेबेनी अवश्य किए मते भल भाबुछि कि हाउ जो माने छिड़ाई चलती दया करी से माने बसी पड़ंतु ठिया हेबा पई भगवान जेमति गोड़ देइचंती बसिया पई किछि ना किछि देइचंती बसी पड़ंतु बसी पड़ंतु बसी पड़ंतु कोठी बसी नहीं आपन छिड़ा होतु आपन छिड़ले समस्त रेडी माडी जीवो माडी चलो हां भाई कोई नहीं था भातटे हबो काली थे हबो ओराई था हबो नहीं कुकुड़ी बनिया ओहो यही तो जीवन दक्षिणी पवन तू चली गलु
ଟଙ୍କିଆ ହିଲ ପିନ୍ଧି ଆଉ କା ସାଥିରେ ମୁଁ ପେଟେଇଛି ଆମ ଗାଁ ତଲି ସାହୁ କାଉଣ୍ଟର ଆଗରେ। ଆରେ ଏମିତିକା ଧୋକା ଦେଲେ କେମିତି ମୁଁ ବଚିବି ମୋ ମଉସା? ଆରେ ଏକ୍ସ ମଣ୍ଡୁରାଳ ଖାଇ କହୁছিল ମୁଁ ଠିଆ ଠିଆ ମରିଯିବି, ମୁଁ ଠିଆ ଠିଆ ମରିଯିବି ଭାଇନା। ଏତିକି ବେଳେ ଜଣେ କହୁଛି ଭାଇ ଆଉ ଗୋଟେ ପେ ପଢେଇବି। ଆମେ ତ ହଉ ମତେ କଣେଇକି ଦେ, ମୁଁ ଅଣେଇକି ଟେକିଦେବି। ଆରେ ଅନୁରୋଧ ଏତିକି ଯେ ରଖିବୁ ଲୋ ପ୍ରିୟା, ହ୍ୟାଣ୍ଡସ ତ ନାଇଁ। ଏକାଦଶକୁ ଆସିବୁ ହେଲେ ପୁଅକୁଣ୍ଡାନି, ଏକାଦଶକୁ ଆସିବୁ ହେଲେ ଆଣିବୁନି ତ ଛୁଆ। ଆଲୋ କହିବୁ ଯଦି, ଆଲୋ କହିବୁ ଯଦି କରିବି ତୋ ପାଇଁ ଓ ରାଇତା। ଚାଟୁ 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 ଚାଟି ଦବ ତୋ ପେଟୁ ଘଇତା। ଆରେ ତୁ ଆସିଲେ ଆତ୍ମା ମୋର ତ୍ରାହି ପାଇବ। ଭାଇ ଏକାଦଶରେ କଣ ହବ? ଜୋରେ ଚିଲେଇବେ। ଭାତ ଦେ, ଡାଲି ଦେ, ଶାଗ ଦେ, ଚିକେନ ଦେ। ଏତେ ସବୁ ହବା ପାଇଁ ପଇସା କିଏ ଦବ? ସେଇଟା ପୁଣି ଚିନ୍ତା କରିବା ଦରକାର ନା। ନାଇଁ ନାଇଁ ସେଗୁଡା ହବନି। ବଜେଟ ଟିକେ ବଢିଯିବ କଥା ତ ଆଉ ବଜେଟ ଟିକେ ବଢିଯିବ। ବଢୁ କଣ ଅଛି? ବଢୁ ମୋବାଇଲ ଭିଜନ ଅଛି। ଯାହାକୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମସ୍ତେ ଚିଡିଆ ଚିଡି ହଉଛନ୍ତି, ବିଶ୍ୱାସ କର ମୋ ଗାଡି ଲିକ୍ ହେଇଯାଇଛି। ମୁଁ ଗାଡି ଦୋକାନକୁ ପଳେଇଛି। ମୁଁ କହିଲି ଭାଇ ଟିକେ ଲିକ୍ ମାରିଦେଲ ନା। ସିଏ ଗୋଟେ ଲୋକ ଆଉ ଗୋଟେ ଲୋକ କହୁଛି ଗୁଲା ଭାଇଙ୍କର କଣ ଅଛି ନା, ଗୁଲା ଭାଇଙ୍କର ନାଲି ଆମ ଲିକ୍ ହେଇଯାଇଛି। କ୍ରିକେଟ ଖେଳରେ ଗୋଟେ ଟୋକାର ବଲ ମାଡ଼ ହେଇଛି ମୁଣ୍ଡରେ। ମୁଁ ତା କହିଲି ଡୁଡୁଲୁ କଣ ହେଇଛି ନା, ଭାଇ ମୋ ନାଲି ଆମର ବଲ ବାଜିଯାଇଛି। ବିଶ୍ୱାସ କର ନାଲି ଆମ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ଏତେ ହାଇଲାଇଟ୍ ହେଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟେ ଗୀତ ଆସିଥିଲା ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମରେ, ମାମୁନି ଥେଇ ଥେଇ ଥେଇ। ଜାଣିଛ ନା ନାଇଁ? ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ତ ତମେ ଆଗେ ଚଲଉଥିବ, ଖାଲି ତ ଲାଳାଂଶ ଆଉ। ଖାଲି ଝିଅ ମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କଥା ହଉଛ, ପୁଅ ମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କଥା ନାହିଁ। ଗୋଟେ ଗୀତ ଆସିଥିଲା, ପ୍ରେମରେ ତୋର ପଡିଛି ଡାର୍ଲିଂ ନାଚିବି ତୋ ପାଇଁ। ପ୍ରେମରେ ତୋର ପଡିଛି ଡାର୍ଲିଂ ନାଚିବି ତୋ ପାଇଁ। ମାମୁନି ଥେଇ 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 ମାମୁନି ଥେଇ। ଏହି ଗୀତ ଆମର ମାନ୍ୟବର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ସାର୍ ଯଦି ଗାଇବେ, ମୁଁ ରେସ୍ପେକ୍ଟ କରି କେବଳ କମେଡି ପାଇଁ କହୁଛି, ଯଦି ଗାଇବେ କେମିତି ଗାଇବେ? ସାର୍ଙ୍କୁ ଲେଖା ଦିଆ ହେଲା, ସାର୍ ଗାଇବେ ପ୍ରେମରେ ତୋର ପଡିଛି ଡାର୍ଲିଂ ନାଚିବି ତୋ ପାଇଁ। ତୁ ମନେ ତୁ ସାଇକେଲ ପାଇନୁ ମାମୁନି ଥେଇ ମାମୁନି ଥେଇ ମାମୁନି ଥେଇ ବୋলো। ମାନେ এইভଳିଆ ସିଚୁଏସନ ହବ। ଜାଣିଛନ୍ତି ନା ନାଇଁ? ସୁର ଭାଇ ବାড়ি চলো, সব প্যান্ট খোলো, হরি বলো। তুমি খালি এমনি কুতু কুতু হয়ে গেল, খালি তো কুতু কুতু ଆଉ। ନାଇଁ ଅଛି ଅଛି ମୋ ଭାଇ କାହିଁ ସେମିତି ହଉ କାହିଁକି କାଖେଇ ଗେଲ କରିଦେଇ। ଭାଇ କେମିତି ଦେଖା ହଉନି ଜାଣିଛ? ଟିଭିରେ ଆଡଭର୍ଟାଇଜ ଦେଖେନି, ଆଗରୁ ମୋ ଆଠୁ ଗୋଟିଏ ବହୁତ ଯନ୍ତ୍ରଣା ଥିଲା, ଯେମିତି ମୁଁ ଅସଳି ପଞ୍ଚଗୁଣା ତଳେ ଲଗେଇଲି, ତାପରେ ମୁଁ ଦୌଡ଼ି ପାରୁଛି। ସେ ଭାଇଙ୍କ ଭଳିଆ ଦେଖି ଯାଉଛନ୍ତି। ହଁ ଭାଇଙ୍କର ଗୋଟେ ଇଚ୍ଛା, ଭାଇ ସେପଟେ କହୁଛନ୍ତି ଭାଇ ଆମେ ଏପଟେ ରହି କମେଡି କରିବୁ। ହଁ କୋଉ ଷ୍ଟାଇଲଟା? ବାଳ ଷ୍ଟାଇଲଟା ଦଉଛି। ଭଲ ପାଇବା ଦଉଛି, ବାଣ୍ଟି ରଖିବ। ଭଲ ପାଇବା ଦେଲି, ଭଲ ପାଇବା ଦେଲି ଧର, ଭଲ ପାଇବା ଦେଲି ଧର, ଭଲ ପାଇବା ଦେଲି ଧର। ଛାତିରୁ ଚାପ ଚୁଟି ପଡିଗଲା, କାହିଁ ସେମିତି କହୁଛ? ଗୋଟେ ବିଶେଷ ସୂଚନା, ବିଶେଷ ସୂଚନା କଣ ହଉଛି? ଟିକେ ବନ୍ଦ କର ମୋ ଭାଇ। ଆରେ କଣ ଗୋଟେ କହିଲା ବେଳକୁ ସିଏ ତାଙ୍କର ଠିକ ଟାଇମରେ କଣ ଗୋଟେ କହିଲା ଟିକେ ଭାଇ। ଏକ ବିଶେଷ ସୂଚନା, ଏକ ବିଶେଷ ସୂଚନା, ଯେହେତୁ ଆଜି ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଦିବସ। ଆଜି କଣ ଜାଣିଛନ୍ତି ତ? କଣ? ଭ୍ୟାଲେଣ୍ଟାଇନ ଡେ ମନେ ଅଛି, ଆଉ କିଛି ମନେ ନାହିଁ ତମର? ଆଜି ବ୍ଲାକ୍ ଦିବସ। ଏ ଟୋକା ପାଇଁ ଗୋଟେ ଜୋରଦାର ତାଳି ହେଇଯାଉ। ଟୋକାର କ୍ୱାଲିଟି ଅଛି, କିନ୍ତୁ ଗୋଟେ ଗୋଟେ କ୍ୱାଲିଟି ଟିକେ ବଡ ହେଇଯାଇଛି। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ସେଥିପାଇଁ ଭାଇ କହିବା କଥା
30 सेकेंड गोटे नीरव प्रार्थना करवा समस्त छिड़ा हेबे निज गोड़े समस्त छिड़ा हेबे भाई प्लीज छिड़ा हेलो प्रिय दर्शक बंधु आपण माने समस्त जानिछंती गत 3 वर्ष पूर्व जो घटना घटी आम समग्र भारत वर्ष में पूर्व जो आक्रमण होता आतंकवादी द्वारा 40 जन वीर जवान शहीद हो जाते 40 जन वीर जवान शहीद हो जाते 40 जन वीर जवान मान मध्य 2 जन ओडिशा माटीर सपुत्र थे जे कि प्रसन्न साहू और मनोज कुमार बेहरा आज दिन में मन पकई स्मृति को मन पकई तो समस्ते ब्लैक डे नाम जो समस्त ये हाथ गोड़ जोड़ी अनुरोध भाई माने गोटे मिनिट नीरव प्रार्थना करवा 1 मिनिट केते मिनिट नीरव प्रार्थना कर कि क्या पर्स हाथ मारबनी मारे मु एपटू कहली लाइट बंद कर दे सेपट से तेरा सब कुछ मैं मेरा सब कुछ तू कुछ जिते जी आखि मुझे यही गोटे पिला मो भाई सी जो रेट आखि मुझे मत लगला से आखि खोलबनी गोटे जोरदार ताली जाऊ आसेपटे गोटे भाई आखि खोलने बंद करने कहला से तार आग पछ कुंडे की चल सब जंतु रे गोटे गोटे जंतु घटना कौन है मोर गोटे नातीटे सी हूँ टी आबनर्माल आम कथा हूँ बापा टे दुकान को जीव कदली आन अजे कड़े जाऊ अरे दुकान को जाऊँ दुकान में कौन आसब अरे बाबा दुकान में कदली कदली आसले कौन आसब अरे बाबा कदली आसब कदली आसले कौन हम मु रागिगली मोर शशुर को कदली आसले तो पचर पशब सी बगुला पिला अजा कहे कदली मो पचर बसब अजा कहे कदली मो पचर आपण मैंने समस्त आज उपस्थित अच्छा मोबाइल विजन कार्यक्रम आम समस्ते आपको शुभेच्छा दौचु आ गुलुआ ये कौन भाई गोटे बड़ पार्टी नाली आम कहला मुझे आप रिपीट करेंगे नाली आम जदि चाट खाए को मन होले कहबी गोरा चाट तिर्तोल जोटी आपको चाट सागर पियाज एक्सट्रा मिल सागर खोटा पानी आउ पापड़ भाई मन खुशी तो भाई का मन खुशी है भाई पड़े गोरा चाट गोरा चाट गोरा चाट गोरा चाट